शुक्लांबरधरं विष्णुं शशिवर्णं चतुर्भुजं प्रसन्नवदनं ध्यायेत् सर्वविघ्नोपशान्तये गजाननपद्मार्कं गजाननं हर्निशमनेकदन्तं भक्तानां एकदन्तं उपास्महे शान्ताकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वाकारं गगनसदृशं मेघवर्णं शुभाङ्गं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिविद्यानगम्यं वन्दे विष्णुं वैहरं सर्वलोकैकनाथं वन्दे शम्भुमापतिं सुरवरं वन्दे जगत्कारणं वन्दे श्रीकृष्णं वन्दे भक्तजनाश्रयं च वरदं या कुन्देन्दुतुषारहारधवलाया शुभ्रवस्त्रावृतया वीणवर्धन्दमण्डितकर या श्वेतपद्मासनया ब्रह्मार्चितशङ्करप्रभुसुचिद्देवै सदा वन्दिता सा मां पातु सरस्वती भगवती निश्चेषुराड्यपः सर्वस्वरूपेण सर्वेशे सर्वलोका नमस्कृते भयोभ्यस्त्रो विनोदेवे दुर्गादेवे नमोऽस्तुते सर्वमङ्गलमाङ्गल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यम्बके